अरे नागू। हाँ भैया। अरे ते तो स्कूल जाए बर तैयार रहे, 10 बज गे, कैसे स्कूल नहीं गया? मोला स्कूल जाए के मन नहीं रहिस, त मोला जबरदस्ती लात लेगत रहिस हे। तहन कैसे होइस बे? त मैं वही मेर दिमाग लगात ना पैंट में हाग दे। ते तो नहाए सन नहीं दिखत हबे। त मोला पापा मन गिल्ला गिल्ला के मारिस, तब मैं नहा जात। अरे जल्दी जल्दी जमाओ यार, चल तो जल्दी जमाओ तो बंद करना है दुकान। अरे यार, ये बिहना कन जल्दी आथे अउ सांझ कन लेट में जाथे। हाँ भैया, एकर दुकान अतना कैसे चलथे, जाके पूछथन। चल ना। सुन ना भैया, एक बात पूछना है। हाँ, पूछ ना भैया। तेंदूकोना में अतना कन मोबाइल दुकान है, लेकिन तोरेच मोबाइल दुकान कैसे चलथे? ऐसे कुछ बात नहीं है भाई, बस भगवान की कृपा है। हाँ, हाँ, कुछ तो गड़बड़ है। काय गड़बड़ लागत है तो? मोला तो लागथे ते टोनहा हस। धर तो बब्बू सारा मन ला, टोनहा कहाथे बे। जा तो भट्ठी जा ले, कुदा का बे जा। अबे भैया, मैं कल जहर खा ले रहूं। माँ कसम। हाँ। तो कैसे बाँच गए बे? साले जहर एक्सपायरी हो गई। अबे भैया, एक बात बता। हाँ, बता ना रे। सफलता ना टट्टी असन हे। अपन ला देख डारबे, फेर दूसर के देखे नहीं भाई। हाँ। काली टूरी देखे गए रहे ते, पसंद आइस कि नहीं? पसंद तो आइस बे, लेकिन टूरी थोड़ा करिया रहिस हे। भैया, जिंदगी में एक बात हमेशा याद रखबे। काय बात रे? कभू रंग देख के ब्याह मत कर। काबर? लाल चाटी ले करिया चाटी ज्यादा चाप। अबे भैया, ते आज कैसे उदास बैठे हस? अरे भाई, तोला का बताओं, मोला सब झन करिया करिया कथे, ओकर सेती मैं गोरिया हूँ कहिके साबुन मंगाए रहे हूँ। हाँ, तहन गोरिया हो गेस? नहीं भाई, साबुन ला चुपरे तहाँ साबुने करिया हो गे। ए ना बे भैया, तिहा चल दे, मोर तबियत एक कन खराब लगत हे। ते कैसे गोठियाथस रे? अरे भाई, ओकर घर के बिहाव में आज ते नहीं जाबे, नहीं त कल के डेट में हमर घर में बिहाव करबो, त हमर घर थोड़ी आही यार। ते कहा त तहूँ समझ गो, पर ओहू आदमी ला समझना चाहिए भाई। क्या गांव में पिकअप में बरात जाबो कर? अच्छा, मतलब पिकअप में जाए ला ही कि अतका बेले नाटक करत रहिस ते, हाँ? हाँ, हाँ। जा भैया, ते मोर तबियत बिकट खराब हे, जा, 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 जा। अभी रुक बेटा, कतका बार तोर तबियत खराब हे ना, इलाज करात हूँ। हेलो। या। ए, देख डॉक्टर, ए बने नी लागत काट रहा, देख सूजी उजी पेल दू चार ठन बने ले। खा ले। मोला तो कुछ होय नहीं, काय गोली जी, चल चुपचाप सूत जा। 200 हिस ले, जल्दी दे। अभी जबरन के गरवा गा गल पेल साले यार। हालत निकाला बनावे ला। एला मैं प्यार से चलातो तब बोल समझ नहीं आ साले कैसे अपन दम तोड़ देथे। नागेश कुकुर। ते फेर मोर कापी के पैसा निकाल लेस। लाडली, अब मैं इसने तुच्छ काम नहीं करूँ। ठग मत टूरा, मैं जाना तीत मोर पैसा धरे है, देना है दे दे चुपचाप, इसे मार मुड़ा दूँ। मैं धरे नहीं हो काट ना रे। देख ना माँ, फालतू फालतू के इल्जाम लगाथे। नी धरे हस त कहाँ चल दिही अपन मन के? इच्छा धरे हो, मैं जाना तो कल पहली में 10 रुपया लहू हे ले रहिसे। अउ का बे, धरेस त दे देना। मैं नहीं धरे हो कबे त, सब जन मुहिच रखत हो। ए लल्ली, तोर बैग में देखबे रे, गिरे होही ते। ओ टुरा नहीं धरे कस लागथे। ए टुरा रिसा कति बर भागिस न कति बर। बड़े खतरनाक लोग हैं। 20 रुपया का झूठ बोल रहा है मित्र। माँ कसम एक चप्पा खा ले, फिर लल्ली घर में जाके मत बता दे। ऑफर तो अच्छा है, फिर आज गुरुवार है।